माँ, मन्नै दे या झाड़ू। ए! मन्नै दे। के बात? किसने कही है थारे तै झाड़ू लगाण की? अपणे घर में काम करण की कोई कह्या करै के? काम दिखै अर करण लाग ज्या। तो माँ, इस बात नै मत भूल, तेरे घर में दो दो बहू आ रही हैं, तू तो बस नहा धो कै राम के नाम लिया कर, तेरा काम तो यो है। हे बेबे, घर नै तो बहू काम करण दे ना, खेत में छोरे काम करण दे ना, तू न्यू बता दे, अक फिर मेरा के अचार घलैगा? माँ, तो थारी उम्र थोड़ी है काम करण की, जब हम करण लाग रहे, हम ना करते हो, जब तो करती आच्छी भी लागै। और के, सही कहवै माया, सारी हाण कोडे पे किमे लागी रहोगी, कोडे पे किमे, और तड़कै भी तू कासण मांजण लाग रही थी, मैं छुटवा के गई थी ना तन्नै। माँ, तू कासण मांजै थी, फिर हमनै क्यां खातर ल्या रही है? हम अपणे घरां चले जावां। ना ना बेबे, माँ का ना जी लागदा, कोई बाहर की आएगी, देखेगी, न्यू कहेंगी, सासू पे काम करावैं सैं। वो है तो माँ न्यू सोचै है, दोनों बहुआं नै गाल मिलै जा पड़ोस में तै। आराम से। बोल, इब तेरी बारी आगी, तू बोल ले। मैं के बोलूं माँ, मैं तो सारा कर आई घेर का, अर इब घर का भी कर लेंगे। बेटी, अपणे घर का काम करण का कोई बहाना होता, अर फिर इतने मेरे ना टूटते हैं, इतने करवाई जाएंगी, कच कच ना करै। माँ डट जा, ना टूटण द्यां तेरे। तू एक काम कर, वा मेरी ताई बुलावा दे कै गई थी, सत्संग करा राख्या उनकै। और के? सत्संग में चली जा तू। हाँ, मैं सत्संग में चली जाऊँ, थारी तार बैठ जाएगी, ठीक है? हाय माँ, तार म्हारी क्यां की बैठ जाएगी? और न्यू सोचैंगी, सासू आण तै पहले सारे काम नै निपटा ल्यां, कदे फेर आफड़े मारण ना आ कै नै। आय माँ, काम के घणा होवै घर में, ये झाड़ू पोछा अर चार रोटी घालणी सै। और? अच्छा, एक काम करिए, आज एक बार भ्याणी चली जाइए। भ्याणी तै के लेणा है? और थोड़ा घर का सामान सा पड़ रहा है, छोरे गेल्या जाके ना, अर एक बार ले आइए बेटी। कोई बात ना माँ, तेरे बेटे नै घाल देंगे। ए, तू भी चली जाइए, या जानती हो तो या चली जाएगी। ना ना, हम तो को जावां ना, हम तो घर में ठीक हाँ। हम चले गए तो पाछे तो सारे घर की सफाई करे पाओगे, हमनै तेरी आदतां का बेरा है। यो बेड उरै नै है ना, तो इसका मुंह उन्नै पाओगा सांझ लग। अच्छा दादी, मन्नै इसा लागै है कई बार, अक मैं थारी सासू कोन्या, तम दोनों मेरी सासू हो। ना माँ, इसा म्हारा भाग कित है, कदे तू म्हारी बहू बणे। ए मेरी बेटी, बस यो ही प्यार प्रेम बनाए राखियो। मैं तो उस समय चौड़ी हो रही हूँ, टोडा सी हो जाएंगी कि मैं तो सूं ही, कि मैं और फदफदा जाएंगी। माँ। अरे। क्यां में दुखी होई रह सै तू सब दिन? क्यां में दुखी हो रही हूँ? माड़ा साग तोड़ ले चालूंगी। साग तोड़ ले चालूंगी। साग तो चल ठीक सै तोड़ ले रे, उड़ै वा बरोटी बणा आई, मैं ना पाड़ देंदा मैं घास तो। तू ठाली बैठा था, अक तू पाड़ देंदा, तम भी तो काम करते होगे। अर एक बात बताऊं, अपणा काम धंधा संभाल ल्यो, खेतां का तो मैं भी संभाल ल्यूंगी बेटा। दिखै भाई, किसे रोब तै कहण लाग रही है, खेत का काम मैं संभाल ल्यूंगी। तेरी उम्र ना रह रही माँ। भाई, उम्र का कुछ ना होता, सारे लाग लिपट कै काम करै है ना, जब काम हो है, न्यू थोड़ी ना है अक बेट्यां कै काम ब्याह राख्या है। ब्याह तो कोनी राख्या माँ, लेकिन भाई आली बात सै, इब तेरे कोनी गोड्यां में जी रह रह्या, हम बतेरे सां काम करण नै, दो बांह रही तेरे काम करण नै आगे पीछे, फिर भी बता तू खेतां में, बोले खेतां काम मैं करूंगी। अक न्यू बता, गाम में ठेका ठुआ राख्या म्हारे तै गाली खुआण का? अरे मन्नै कोन्या ठुआ राख्या, मन्नै बेरा है मेरी औलाद बढ़िया सै अर आप कर लेगी, पर बेट्यां के सहारै ना मेरा भी टाइम पास हो जाए। और के करूंगी खाट में पड़ी पड़ी? अरे एक बात बता, घरां बैठूंगी, गोड्डे जुड़ जाएंगे? काम करती रहूंगी ना तो चाली जाएंगी ये टांगड़ी भी। अर मैं नी चाहती भाई, अक मैं मेरे बेट्यां पर बोझ बण कै रहूं। इतना काम मेरी देही तै बणेगा ना, इतना न्यू करूंगी। माँ, कद तै कमाण लाग रही है तू? अर हम छोटे छोटे थे, जिद बाबू छोड़ के गया था, उस दिन की कमाणे लाग रही है। लेकिन इब तो तेरे बेटे लायक हो रहे हैं, तेरे बराबर में खड़े होण जोगे हो रहे हैं, इब तन्नै काम करण की कोई जरूरत कोनी। अच्छा रे, मेरे बेटे तो सच्ची स्याणे हो गए रे, मन्नै तो बेरा भी कोन्या, कद में तो ये ओड़ थे, कद में तो ये ओड़ हो गए। इब न्यू बता दो, बात मारी जाओगे अक रोटी का टुकड़ा भी खाओगे? चल माँ, तीनों बैठ के खावांगे। चलो, मैं तो चीरणी और तोड़। माँ, बावली ना होया कर, चल। ए बेटा, नहीं मानना भाई। ए बेटा, इब आ जाओ। चलो तुम बैठो इतना, तुम खोल लो टिप्पन। ना मानना भाई। ओ नहीं मानना भाई। ए, या आई मेरा बेटा। ए, ले बस। आज तो आए कोनी, बोलो, बारे कर। सुणै के? आ गए थम? वो पाणी घाल दे, मुंह हाथ धो लूंगा। पाणी तो घाल दूंगी। के बात, आज तो वारे कर दी थमने, कित रह गए थे? वार तन्नै माँ का बेरा कोनी, उड़ै लागी बथुआ पाड़न। पहले तो घास पाड़्या, फिर बथुआ पाड़न लागी। उड़ै टेम लाग गया, फिर मैं अर भाई वो नाका नुका खोलण लागे, उसमें माँ के भी हाथ पैर तो निचले डटते कोनी, बेरा नी के हो रहा है। मैं तो थारे तै याए बात करण नै हो रही थी आज। अक म्हारी तो मानती कोनी माँ, थम ए समझा दो माँ नै। अड़ोस पड़ोस की देखेंगी तो के कहंगी, दो दो बहुआं के होते हुए भी या काम के लागी रह है। मैं के समझा दूँ माँ नै, मेरी के मानै है, जिसी थारी मानै है, उसी म्हारी दोनों भाइयां की मानै है। कर लेण दिया कर किमे करै है जो थोड़ा मोड़ा। थोड़ा मोड़ा कोनी, जो थोड़ा बहुत करती हो तो हम भी कुछ कोनी कहवां, पर वा तो सारा ए काम कर ले है। थमने बेरा, हम सो के उठां ना, इतना तो झाड़ू पोछा कर ले है। कोई बात होई है? को बात के, इसमें गलती थारी सै। तम बखत तै उठ्या करो, काम करया करो अगाऊ, अगली नै मौका ना दिया करो काम करण का। अच्छा, मतलब या गलती भी म्हारी होगी? म्हारे तै तो नू कह के भेज देगी, जा एक बार प्लाट में तै गोसे ल्या, आराम के इतना सारा काम करे पाओगी। ते दोनों जणी के इकट्ठी जाओ सो, एक जणी प्लाट में चली जाए, एक जणी घर नै कर ले। माँ नै तो बहाने चाहिए, म्हारे तै बाहर भेजण के और खुद काम करण के। मेरे तो नू समझ में कोनी आती, इसी भी सासू होया करे के? म्हारे पड़ोस में ना एक छोरी है, वा तो नू कह्या करती, अक हाय मेरी सासू तो क्यां ए काम कै हाथ नी लाती, मन्नै इतना दुखी राखै। मन्नै तो इसी सासू पहली बार देखी है, जो खुद आगा आगा काम करे जावै। एक तो तेरा पड़ोस नै छोड़ दे, ठीक सै, किमे बात हो बोले, म्हारा पड़ोस में नू, म्हारा पड़ोस में नू। तो के बात, मैं थारे तै ये बात भी कोनी बता सकती? थारा तो बेरा नी के आग लाग गई, म्हारे घर क्यां का नाम सुणते और म्हारे पड़ोस का नाम सुणते। आग हो री सै, ठीक सै, कह दूंगा, दिखा। म्हारा पड़ोस तो बहुत अच्छा था इस पड़ोस तै। हे भगवान, देख क्यूकर छड़दम तार रहे हैं। अरे, मारूंगी देख ले तेरा। लग रहा रेत बगाण। बहुत भुंडे, इतनी सुगली तो इनकी माँ सै और इतने ये बालक सै, क्यूकर सुहावै है। बेरा ना क्यूकर राम जी काढैगा मेरा तो। के बात भाभी, क्यां का जी काढै? की ढाळ आज भगवान धक्के मार दिए के? अच्छा, तन्नै बड़ा लाग्या कि मेरे धक्के मार राखे सै। लाग्या। 2 मिनट। बैठी ही ढाळ सै, यो शुक्र सै और किमे मुंह तै ना लिकड़्या। 2 मिनट गाल में बैठ गई थी, आंते जांते थारे बरग्यां के दर्शन हो ज्या। भाभी, तू इसी भली तो कोनी, नू गाल में आ बैठे। क्यों, भली नै के कर दिया? मन्नै कद तेरा सींग मार दी? ना, यो तो भाभी मैं मजाक करूं, मन्नै बेरा कोनी तेरी आदत किसी। फिर मेरे तो नू अचंभा हो रहा आज। तू बैठ्या तो ना करे नू, सारी हाण काम करती दिखे जा है। आज सै तो किमे न किमे रोल, वो ना बतावे तो तेरी मर्जी है। तू तो बहुत अंदाजे लावे है, हैं? काम करती दिखूं हूँ, तेरे बरगा न्यू कह देगा, भाभी, हाथ पां चालते रहेंगे, हला लिया कर किमे, कर लिया कर किमे काम धंधा। अर जब करूँ हूँ, तो हूँ ना बसण देते। न्यू बता दो, तुम चाहो के हो? चाहूँ तो के था भाभी, पर नू सै तन्नै सारी जिंदगी होगी पापड़ पेलते, इब सुख के दिन आए हैं तो माड़े आराम कर लिया कर, राजी रहा कर सारी हाण। अर मैं तो नू कहूँ सूं, इन भगवान घणी सिर पर मन्नै बैठावे, थोड़ी हिसाब सिर में लेवल में रह के। इब तू न्यू बता नरसिंह, परमात्मा नै छोरी तै दी कोन्या, इब बहू सै तै अर छोरी सै तै, मेरे तै आगली आँख ये सै, हैं? मन्नै क्यां नै तै इन तै लड़ाई करणी है, क्यां नै इन गेला झगड़ा करणा है? न्यू सै, मैं प्यार प्रेम तै रहूंगी, तो ये भी मन्नै प्यार प्रेम तै बोलेंगी, अर मैं खाऊ पाड़ू राखूंगी, तो भाई वो दिन दूर कोन्या, ज्यूकर आज बैठी सूं ना, न्यू गाल में भी पाऊंगी। बात तो भाभी तेरी सोलह आने सही है। फिर करां के, जमाने नै देख के लोग आंख बदलते हैं। हाँ, बस या बात कह ले, जमाने आली तो कह ले तू। क्यों, सारी हाण देखां हां, चाहे अखबार ठा के देख ले, गली में देख ले, बाहर नै देख ले, चौगरदे यो हिरन पीटना रहे सैं। अच्छा, एक बात बता। हाँ। तू घणा नी बोल लिया, चाह नी प्या दूं तन्नै एक कप? हाँ, तू प्यावै थी चाह, तन्नै ए चाह कोन्या। अच्छा, तन्नै के बेरा कोन्या। ए मंजू, ए तेरा काका आ रहा है, दो कप चाह बना बेटी। देख, रहण दे न, इब आवैगी खखाटा करती चाह। रहण दे न भाभी, या भी तन्नै जाग बनाणी पड़ेगी। और छोड़ सारी बात, मैं भूल गया तेरे बात बात के चक्करां में। पंचायत में जाणा है के, माणस कट्ठे हो रहे उठै। वो पंचायती आदमी धरती में पसरया पड़्या सै। हैं? मैं तो तेरे हेज में बैठ गया। कह तो कुर्सी मंगा दूं, हैं? घासां घाल के लुगाई की तरियां पसर गया तू। रहण दे, मैं और किमे कहूंगा, क्यों जी सा लाग जा तेरे धोरै, थोड़ी बार बैठ जाऊं। ठीक सै देवर, के ले जाणा है धरती पर तै और ले जाएंगे। जा आऊं हूँ मैं। हाँ, जा आ देवर, जा आ। यो भी सोखड़ा है, बढ़िया है, इसका भी बढ़िया घर बस रहा है बेचारे का, किसे की आत्मा ना सताता। ए आइए, थारै आऊं थी मैं, रुक जा। तो बेरा ना के हो रहा है, देह का सत सा लिकड़्या पड़्या। आह। माँ! माँ? देखिए, के हो गया माँ का? माँ! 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 देखिए। माँ! माँ ए! ठा, खाट पर लुटा ले इसने, माँ। के हो गया भाई? बेरा ना के हो गया? ठा, ठा, माँ नै ठा। राज बेटा, के बताई डॉक्टर ने? के बताई काका, एक हाथ के और एक पैर के लकवा लाग गया। कोई चमत्कार हो ज्या तो ठीक होगी, नहीं तो बस जिंदगी भर खातर। इसने ना कोशिश करे माँ, दुबारी दुबारी कोनी उठे यो। भाभी घबरा मन्ने, डॉक्टर तन्ने वे बात मान के हो सै। वो मालिश की दवाई दी होगी भाई, मालिश करियो तो सेवा पाणी करोगे ना, मालिश जितनी करोगे उतना अच्छा रहेगा। हो जाएगा आराम। हो जाएगी ठीक है, तन्ने ठीक करके छोड़ देंगे माँ मैं। माँ तू चिंता ना करे, अर देख म्हारे आगे नू ना रोवे, जो तू भी रोओगी तो हमने कौन संभालेगा? अर हो जाएगी ठीक थोड़े दिन में, अब मत हिलावा हाथ ने। ठीक तो जद होगी ना जिद हौसला रखेगी। आई है जिद की लाग रही है रोण, आप भी दुखी हो और म्हारा भी जी दुखी करण लाग रही। देवर, मेरे बाळकां ने दुख हो गया। बेचारे अच्छा अपना काम संगवा रहे थे, मैं और पड़ गई, मेरा और काम बध गया। भाभी हिम्मत रख, अर ये मालिश मुलिश करेंगे ना, बाळक तेरे बहुत बढ़िया सै, दोनों बहू बढ़िया है तेरे, तेरी सेवा पाणी करके तन्ने चलाए देंगे। खामखा चिंता कर रही तू तो। हाँ माँ, काका सही कहण लग रहा है, हम तेरी सेवा पाणी में कोई कसर ना छोड़ां, बस तू चिंता ना करे। और दवा तै तो ना, वो कह्या करें, दुआ अच्छी लागे सै, और फिर सेवा पाणी होगी तो आप हो जाएगी ठीक है। हिम्मत रख्या करे, दवाइयां के बाद तो तेरी हिम्मत काम देगी, हिम्मत मन्ने आ रहा है। ठीक सै देवर। भाई गुल्लू, इब तो जितनी खुभायत करोगे ना, उतना ही तावळा आराम होगा इसके। इब तो ये संभालेंगे देवर। ये भी सारी हाण न्यू कहा करते, तू खाट में बैठ जा, खाट में बैठ जा। तो माँ, हम के नू कहा करते, हमने कदी नू ना सोची कि मेरी माँ कति बेबस होकर लोट जाएगी। कोई पाप कर रख्या बेटा? ना माँ, कोई पाप ना कर रखे, ठीक सै। भाभी, किमे कोन्या, आजकल खाणा अच्छा कोन्या, निरा खाद का खाणा हो रहा सै, और फिर बीमारी ना हो तो फिर ये डॉक्टर क्या खातर सै? खामखा हिम्मत हारे अपनी, हिम्मत रख, हो जाएगी ठीक है। तेरे बेटे लायक सै, ठीक सै, बिल्कुल चिंता ना करे तू, हम ठीक करांगे तन्ने। ना भाई, चाल तो रहण दे, मैं जाऊंगा एक बार काम जा के आणा। मन्ने तो बेरा पाट्या जिद आया भाज्या मैं तो। काका, चाह तो पी जांदे फिर। ना भाई, चाल तो रहण दे, मन्ने भी थोड़ा काम था, बेरा पाट्या मैं जिद आ गया था। अच्छा। और भाई राज, इब तो थमने हिम्मत रखणी है भाई। भाई, असली औलाद का ही बेरा पाटेगा। इसकी सेवा पाणी करियो, जितनी सेवा पाणी करोगे ना, उतना ही तावळी आराम लागेगा। देख, इसकी गरली बातां ने मन्या भूल जियो, बड़े कष्टां तै पाळ राखे हो थम इसने। ठीक सै काका, बहुत बहुत धन्यवाद आपका। हाँ, मैं भी आंदा रहूंगा संभाळण, ठीक है? सेवा पाणी करियो भाई इसकी अच्छी दाम। ठीक सै काका, राम राम। राम राम। बेटी, इस हाथ तै कर लूंगी मैं मालिश, क्यों दुखी हो रही है? माँ पागल हो रही है के? मैं करण लाग रही मालिश। और देख, इतना बढ़िया तेल है, पहला की जो है ना, कति नुए हांडेगी। माँ, ले, हलवा बना के ले आई तेरे खातर, ताता ताता है, ले खा ले। मैं इस हाथ तै खा लूंगी, तुम ना दुखी हो। मैं खवाण लाग रही माँ, ले खा ले नै। घी तो गेर दिया होगा ना चोखा सा? हाँ, घी गेर रख्या है। अरे बिना घी का हलवा होया करे? घणा सा गेर देवे और ऊपर तक गेर लिया और थोड़ा सा माँ का। कोना, मीठा मीठा कोना खाया जाता मेरे पै। माँ, खा ले। दवाई समझ के खा ले, तावली ठीक हो जाएगी, ले। और किमे चाहिए है के? म्हारे तो माँ वे दिन याद आवे जब हमने तू क्याहे काम का हाथ ना लाण दिया करती। अरे देखिए। ए सविता, हो जाएगी ठीक, हौसला बनाया करे माँ का। लाचार हो रही हूँ मैं भी, सारे कुणबे ने दुखी कर रही हूँ। माँ, किते कोन दुखी कर रही तू, ये बात मत करया कर। दुखी आली कौन सी बात होगी? और मैंने तो किसी का बुरा भी ना करा, जिसकी सजा दी भगवान ने मेरे ते। हाँ। जब बहू बेटे अच्छे ना हो तो मेरा के रहा। माँ, जो होया करे ना अच्छे खातर होवे। और देख, इसे बहाने हमने तेरी सेवा करण का ही मौका मिल गया। ऊं तो तू कदे अपने हाथ पैरां का हाथ लगाण कोनी दिया करती। आस दे इबे, रोज आवेगी, ले। के करण लाग रहा है? या तो मन्ने दे दे। तन्ने घर का भी किमे बेरा है कि नहीं? सारा दिन याड़े चाहे तो घेर में चाहे खेत में। तो फिर के हो गया? दो जणियां थारे काम बळ में ना आ रहा? काम का कोई रोला कोनी। तन्ने बेरा है ना, माँ की कितनी तबीयत खराब हो रही है और मैं पाली हूँ कती दुखी हुआ, सुविता भी घर ने जाण की कहवे है। तो एक काम कर, तन्ने बेरा है कितना भारा मेला लाग रहा है, वो कित कहवे है, वो प्रयागराज, उड़े चलांगे घूमण। और घणे दिन हो गए घर में पड़े पड़े, जमा मेरा जी ना लागता। ओहो, प्रयागराज में जागी मैडम, तन्ने बेरा है कितनी भीड़ है, और किते खूगी तो? हाँ, किते ना खूंती मैं, नू ना राजी होवे अक तन्ने छोड़ के किते डिगर जांगी। सारी उम्र तेरी छाती पर न्यू मूंग दलूंगी। तू प्रयागराज में जाने की बात कर रही है, मैं किते और का मन बना रहा हूँ, शिमला चालांगे घूम। हाँ, शिमला ले जाएगा, जब ले जाएगा जब मैं 60 साल की हो जाऊंगी, मेरे सर में धोले आ जाएंगे और बड़े बड़े चश्मे चढ़ जाएंगे। बहकाए जा सारी हाण, झूठे सपने दिखाए जा मन्ने। ना ना, माड़ा दिल ना करे। बता कब चलना है, नू बता। मैं तो नू सोचू थी, दो चार दिन में चल पड़ते। दो चार दिन क्यों, कल चाल। सच्ची को है ना? हाँ, हाँ। देखे तो तड़के बदलिया पावे मन्ने। टूक ना दिए, झूठ बोलूं तो। टूक और के पड़ोसियां का खा खा होगा, टूक तो देने ही पड़ेंगे। तो नू करां तै, मैं तावली ही बैग पैक कर लूं, कदे मैं पहला लिकड़ जा और फिर माँ हमने बांध के बिठा ले। अरे वाह, दिमाग तो कदी टेम पर लड़ावा है। चल, कर तैयारी। हाँ, हाँ, जाऊँ मैं, पर मेरी बात सुन ले कान खोल के, ये सूट साट ना पहरूं, जींस दुआओगा मन्ने। और तो लिकड़े जब दुआऊंगा, चाल इबे। आजी। कित जाओ रोज? के बात बोल रही? टोक दिए, बस यो ही काम सै, कित जाओ हो, के करो सो, हमने अपनी जिंदगी जीण देगी ना जीण देगी। इसका तो काम ही यो है, बीच में रोका टोकी करण का। मरती भी कोन्या, 2 साल हो लिए, छाती फूक राखी है जमा। मंजू, किसी बात करे बेटी, तुम चले जाओगे तो मन्ने कौन संभालेगा? राज, यो कौन सा तरीका अपनी माँ तै बात करण का? फिर माँ, हम दो ए कोन्या घर में, और भी जी सैं, उन पे भी काम ले लिया कर, नहीं तो करण जोगी हो रही हो, उठ लिया कर, कर लिया कर। के बात, बहुत जल्दी बैग ठाया था तो बेरा लग गया होगा ना कि मैं घरां जाण लाग रही हूँ। बहुत स्याणी। हाँ ए, घरां तो तू हर महीने जाई रहे है, हम दो दिन बाहर के घूमे आंगे, तेरे तो जमा ए आग लगी। हर महीने कौन सी चली गई, साल भर तक तेरे आँखां आगे तो पड़ी होंगी। जाण दियो इस बुढ़ी ने घरां। के कहण लग रहे भाभी, कड़े जाओ घूमण तम? शिमला जावां थे, टोक दिए, कर दिया नाश। शिमला। देख। क्यों भाई, म्हारी छाती पे छड़े वाद रहा है? हैं, थारी किमे कोन लागदी, म्हारी सब किमे लागे है। तो मेरी बात सुने, छोटा है तो छोटा बन के रह, सेवा करने का तेरा भी हक बना है। हक बना सै, और मेरी बहू करे सै बतेरी सेवा। घणा सर पे का ना खेले, छोटा छोटा करके बतेरे दिन दाब लिया तने, ईब ना दबूं। मन्ने इसा लागण लग गया, आजकल तेरी जबान बहुत चलण लग गई। जबान सही चल है, और मन्ने मजबूर ना करे कि मैं भूल जाऊं, तू मेरा बड्डा भाई है। ना के करेगा? के करेगा? अरे मैं तो करण लाग रहा हूँ, जो करण लाग रहा हूँ, तन्ने के करया इस घर खातर, तू बता दे ना। मन्ने इस घर खातर काले गोडे कर लिए। तेरे टुकड़े पड़ां हम तो, हम तो किमे करदे कोनी, बैठ के खावां हां। गुल्लू, रहण दे बेटा, जाण दे इन्ने। तम सो ना आड़े, तम कर लियो बेटा। रहण दे बुढ़ड़ी, ये आगे सारी तेरी लाई होई है। आज भाई भाइयां के भी बन पड़वाण लाग रही है तू। और नू बता दे, कद लग पड़ी रहोगी खाट में? हम कद लग भुगतां तने? ए, इब तक करण जोगी हो रही है, मेरे तो नू नहीं समझ में आंदा। उठ के धंधा क्यों ना डिगा ले? फंड कर रही है, फंड। हैं? फंड कर रही है, अब काम ना करना पड़ जा। सही है, थम जाओ शिमला और मैं जाऊं अपने घरां, पड़ी रहेगी इस खाट में, फिर देखांगे इसने कौन संभालेगा। जब भी तो करेगी उठ के, जब के तेरा बाप आओगा अड़े करण। एक टाइम हो। जाण का नाम मान दिए तो नू कह दे ना, इनका जाण का नाम है ना, बोला गुल्लू बेटा जाण दे इन्ने। ए। मीठा लागे इसने। जा तू, ठा के अपना बैग, जाओ। एक टाइम होया करे माणस का, बतेरे दिन सेवा कर दी, इतने दिन में तो मरया होया माणस भी जिंदा हो जा। ए, जा। इसका बेरा नी किसे हड्ड सै, आ जा ना, क्यों दिमाग खराब करे है? मालिश कर करके म्हारे हाथ घिस गे। ले बोल, नू कह मालिश कर कर म्हारे हाथ घिस गे, मालिश तो मैं करूँ इस बुढ़ी की रोज। फिर डाटी कोन गई तेरे पे? मेरा जा, जा, तन्ने भी बड़ी मेर आवे सै इसकी। तू भी घाट ना सै। डट जा ने, तन्ने तो क्यां ए बात का ज्ञान ए कोनी, मैं तो इन्ने काढण की सोच रही थी। ज्ञान तो तन्ने कोनी, अगले भेज दिए, बोले अगले ने छुड़ाया पैंडा अपना, ठीक है, काम करना पड़ेगा इब सारा तन्ने। मन्ने क्यों करना पड़ेगा? या तेरी माँ रंड के काम आओगी, या ए करेगी सारा काम। और बात सुन ले, बतेरी सेवा कर दी है, ये पड़े पड़े तने खाण ने ना देवां, काम करेगी और रोटी खा लेगी। सही कह है, फंड भाव इसने, काम लिया कर इस पर दबा के ने। काम तो मैं आप ले लूंगी, इसने तो मरण दे, लागण दे इसके गोली। देख, आज मैं तैयार भी हो रही हूँ, मन्ने भी किते घुमा ल्या। तेरे तै तो सही तेरा भाई है, तेरी भाभी ने शिमला तो घुमा ल्या, तू मन्ने ब्याणी ती ले चाल। चाल हांडावां, किमे खा पी आवां। ठीक सै, चल। अर बूढ़ी, जब भूखी मरती हो ना, वा रसोई पड़ी, बना लिए अर खा लिए, म्हारी बाट देखिए ना। आ जा, तो आप कर लेगी। परस तो लिया हूँ। कित हांडे? गाम में गए थे के? अरे ओ डॉक्टर, लाड साहब तेरी ना। यो के कहो? अरे राम राम तो थारी ठीक है। अरे कसा यो इसा जुलम करया करे? क्या हाल सै उसका? अरे कोढ़ाणे की जा रहे थम, वा भूखी तिसाई उठे पड़ी, थमने बेरा बाड़ी उसकी क्या हालत सै के ना, जमा ए शर्म खो दी रे। के शर्म खो दी ताऊ? और ना, थोड़ी बहुत तो शर्म कर लो। थमने के बेरा, हम तो रोटी पाणी सब कुछ खाट पे दे के आए थे। हम इतने पागल कोनी, हमने भी दिखे सब। अरे जाण सूझी सै थम टूक दे के आए सो, मैं खुआ के आ रह्या सूं। अर छोरी तू तो बोल रहा है मन्ने, के तू तने छोरी कहूं, डूब के मर जा, बहू सै इस गाम की, तेरा पहरावा देख। एक तो गाम में तमाशा ना करे ताऊ, मेरी माँ, ची हम जान तै मारां, ची रोटी देवां, ची ना देवां, तन्ने के फर्क पड़ै है? अरे मेरा जी तो इसा करे तन्ने उरे काट के दाब दूं, फिर पार कोन्या बसांदी। थारे बरगी औलाद हो जा ना, काल नै माँ नू कहेंगे कि हमने तो औलाद ही कोनी चाहिए, बांझ रहना पसंद करेंगी थारी औलाद तै अच्छा तो। तेरे बरग्यां के घर में तो चालै कोनी ताऊ, औरां के घर पर पंचायत करणी आवै तो हमने। अरे ताऊ, तू के म्हारे ऊपर दादा बन रहा है? इब तू समझाओगा के हमने के करना चाहिए, के नहीं? अर जब फैसले करण की औकात ना हो ना, तो घणा पंचायती ना बण्या करे गाम के बीच में खड़्या होके। अरे पंचायती रहे ना रहे, थारे बरगी औलाद हो जाए जो गाम के बीच में नू तमाशे दिखावे, जिन्हें माँ की सोधी ना बाप की सोधी, उनका आगे पंचायती के करेंगे बावला? तमाशा ना करे ताऊ गाम में, नी मिनट नहीं लगाऊंगा, जात तार दियोड़ी। और ना। इससे कट्ठा पंचायती बन के रह जाएगा। मेरी बात सुन पहलवान, सारे ने एक अड़ाई में मन्ने हक है, ठीक, तेरी माँ सै। हाँ, तो मेरी माँ सै, या हमको ना आता। मेरी माँ सै, मैं ची किम्मे करूँ उस गली तन्ने इस चीज अरे हमने तू खावे सै, म्हारी भाभी सै, समझ गया? ना, जै काल की औलाद जात बोल सै उरे। जै इसा दुखावे तो ले जा ना अपने घरां, तू ए राख ले फिर। हाँ। अरे मेरी सुन जे ध्यान तै, तड़के ये दिन थारे में भी आओगे, थमने भी बुढ़ा होना सै। सोच लियो किमे आगे तै, जब सुधर जा तो उन्हें खुआ लियो किमे टूक पानी। ना मजबूर करे, चल्या जा आड़े तै सीधे रही, इसमें तेरी भलाई सै, बैठन तू करे, किसे किसे का मुंह लग गया। ना, नू तो सुन, इतने दिन तक ना आया, म्हारे पाछे तो बड़े घर के चक्कर काटे तू। हाँ। भूखी मरण लाग रही थी, गया सूं मैं, काटे चक्कर बड़े उठे। सब भूखी मरा सब। ना, ये दिखण लाग रे, थारे लखण यो गाम देखण लाग रे। हाँ। किसी औलाद सै। ए, मेरे सुसरे किते नाली में डूब के मर जाओ। है ये औलाद, रखा अपने माँ बाप की इज्जत ये। के ज्ञान भाभी, सै किमे आराम? क्यों रो है, के बात होगी? अरे तेरी तो बहू भी बहुत अच्छी थी, तेरे बेटे भी बहुत अच्छे थे, तेरी सेवा पाणी करे मत महला आराम हो गया होगा, और तू रोण लाग रही, के बात है? तेरी कही ओड़ सच्ची होगी। तू कह्या करता ना, गाल में बैठे हैं बहुआं ने ता दी के, आज हकीकत में गाल में बैठ गई। आज ता दी बहू बेट्यां ने मैं। के बात होगी भाभी, खुल के बता, के हो गया? नू क्यों रोण लाग रही तू? हार गए ये मेरी सेवा करके। हार गए? कोन्या करना चाहते, बोझ समझ रहे मने। गेटी पकड़ पकड़ के न्यू कहे, मर क्यों ना जाती, कितना करां तेरा हम। उस दिन भाभी मैं नू ए कहूँ था, देखां ये तमाशे, बाहर ने भी जावां सां, गाम में भी खूब देखे ये तमाशे। जिस घर ने शुरू में लाड खिंडे सै ना, लास्ट में यो नतीजा हो है। थारी बीमारी के बस की है किसे की? मन्ने के न्यू कही भगवान तू मन्ने अपाहिज कर दे। थारी बीमारी तो किसे के भी आ सके है ना। कही तो कोन्या। फिर या ऊपरली जो बेमाता लेख लिखे सै ना, वा कोई झूठे कोनी लिखती। और तेरी बात बड़ी करूँ, जे इनती लाड प्यार ना दिखाऊं, इनने करना तो जब भी नहीं होता मेरी गेला। मन्ने कुण से माफ कर दिए देवर। तो भाभी जी ते तो मैं कहूँ था, अक ये संस्कार बोलैं आदमी के। अक सासू तो एक बौसर बहू नै बेटी मान ले, लेकिन बेटी तो कोना बणती वै, वा तो बहू ए रह जा सै। इब तो भगवान तै बस दिन रात ए दुआ, परमात्मा मेरी माटी संगवा ले। जितरा भाई चल्या गया, मैं तो उड़ै चली जांगी, मन्नै कोन्या जीणा। अर ना तो तेरे आगे हाथ जोड़ूं मैं, कोई गोली ल्या के दे दे, मैं मर जाऊं। किसी बावली बात करे है भाभी, मैं कह दूंगा छोरे, मैं धमकाऊंगा इन्नै, देखी ढाल ना करेंगे सेवा ये। अरे भूल गए के उन दिनां नै, तन्नै के कष्ट तै ये बालक पाले थे। सब किमे भूल गए। न्यू कह्या करै, बहू तै बिराणा धन है, बहू तै बोलेगी, पर बेटे भी न्यू बोलेंगे, या नहीं सोची थी सिंह मन्नै। उन छोरयां नै भी शर्म ना आई, यो काम करते हैं। वो भी उन्हें के बड़ हो लिए। न्यू कहा खड़ी हो ले, कर ले काम, 2 साल हो गए, क्यों म्हारी इसी तिसी करा रखी है? इसे कसाई बेटे नहीं देखे भाभी, औलाद तो खूब देखी। अरे बिगड़े तै बिगड़े बालक देखे हैं, वो भी यो काम करता नहीं देखे हमने, जिस ढाल तेरे घर इन बालकां नै कर रखी है। आज बड्डा गया शिमला और छोटा बोल्या, बोल्या, "चल तन्नै घुमा के ल्याऊंगा।" रे मैं पाणी पीण जोगी भी कोन्या अब तै। अरे यो घूमण का टाइम सै? इस टाइम में तो सेवा करनी चाहिए उननै, और वह घूमण चाल रहे सै। तो तन्नै क्यां की जरूरत हो तो मैं ल्याऊं, रोटी राटी खाई सै के ना तन्नै? खा ली रोटी। शरमा मन्नै भाभी, ना खाई हो तो मन्नै बेरा सै, किसे गुलगुले दे थे जी, वो इतनी ए चाल रहे सै तो। ले मैं ल्या दूं हूँ रोटी। रो मन्नै, मैं ल्याऊं हूँ। दवाई ली सै? किमे ना रह रहा, ना दवाई, ना बूटी, किमे कोना रह रहा। दवाई भी कोना रह रही। अरे कसाईयो, डूब के मर जाओ रे। ले मैं ल्याऊं हूँ दवाई। पहले तो रोटी ल्या दूं तन्नै, रोटी खा लिए, फिर ल्या दूंगा दवाई सांझ तै। देख ले, क्यूकर बैठी है। के बात? इब म्हारे आगे तो हिम्मत कोनी होती, इब तू पाछे तै आड़ै लोगां नै बुलाण लागी। के बात माँ, कौन चैन पड़दा है तेरे गात में? कौन लोग बुला लिया? वो। इब इसतै बताओ कौन लोग बुलाए हैं, के कही है, सारी डिटेल दो, फर्रा पकड़ाओ इसती। तन्नै वो काका नरसिंह कोनी बुलाया, हैं? और पाछे तै बड़ा बुलाया। मैं न्यू कहूं मर क्यों ना जाती तू, अक बदनामी करवा के मरेगी। आपे आया। आपे आया था वो, आपे आया था। अरे उड़ै चौक के भीतर तमाशा करण लाग रहा वो। बोले, "थारी माँ नै मैं संभाल के आऊँ, मैं रोटी दे के आऊँ, गोली दवाई कोन देंदे तम, नू सै वा सै।" और ना, ये बात है। जब वो आपे आया था तो म्हारी आंखां आगे क्यों ना आया? म्हारे पाछे तै बड़ा आया वो। आज ती कोनी आया वो संभालन। ये तो इल्जाम ना लाओ। गोलू, तेरे तै या उम्मीद ना थी। या तेरी माँ ना एक नंबर की झूठी है, और ये मगरमच्छ के आंसू म्हारे आगे बहाण की जरूरत ना है। हम इन तेरे डोंडरे नै बहुत बढ़िया ढाल जाणां हाँ। म्हारी बेइज्जती करवाणी थी तन्नै चौक में खड़े होके। क्यों और क्या करे माँ? और वो क्या बिगाड़ लेगा म्हारा? और वो तो उसनै तो फूक ना, वो तो किमे कर्म का सा ए कोनी। क्यों फंड भरा है? खड़ी होके न काम करया कर सुथरी ढाल, हमनै भी अच्छी लागेगी, लेकिन तन्नै भी फंड भरण में मजा आ गया। पहला काम करया करती जब तो हमने तेरे तै कदे कुछ कोनी कही। पहला ठीक थी मैं। खाट सुहाण लागी इसनै। इब भी तो ठीक है, इब भी ना तेरे किते गोली लाग रही। बहाने चाहिए बस। तू तो सही है। तो नो सरिये टपका दे जिद्दे। तू तो सही ए कह था, वे तो लिकड़ गए और म्हारी छाती पर छड़ो छोड़ गए। मैं न्यू कहूँ, यो हाथ तेरा टूट जा तो सही हो जा। बेशरम किते की, मन्नै तो तेरी माँ तै बेशरम लुगाई दुनिया में देखी कोनी आज लग। शर्म ए कोनी आती। ये ना, ये डोंडरे म्हारे आगे करण की जरूरत ना है, समझ गई? नहीं चोटी नै पकड़ कर सारी गली में घसीट के लेके जाऊंगी और फिर देखूंगी और नरसिंह कितना राख लेगा तन्नै अपने घरां। इसा बेशरम वो और इसी बेशरम तू हो रही है। जे किसे नै तेरे पर दया आती हो ना, तो न्यू कह दिए, "मन्नै अपने घरां ले चालो," और उन्हें कहे रह लिए। बेशरम। तन्नै के लागे है, नू घर बस जाएगा? ना ना, मतलब भी नहीं। नू थोड़ी ना काम चाल्या करे। मेरी माने तो आज फैसला करे ले, बुला ले तेरे भाई नै। गुल्लू रे, ओ गुल्लू। हाँ। अड़ै आ। तेरे तै बात करनी है। क्या बात करनी? के बात होगी इब? नू बता दे। हाँ। माँ का के करेगा? माँ का के करना भाई? फिर कहना के चाहवै तू, साफ साफ बता। ये तो इसी ढाल कहवै हैं, जणु माँ का सारा काम हमने ही करणा पड़ेगा। राख लो थम, हम के नाटां हां। म्हारे बस की कोनी भाई। भाई, घणा ताता तावळा ना होवै, सारे फैसले थम अपणा आप कर ल्योगे के? राखण की तो मैं भी ना कहंदा। तो मतलब के है भाई तेरा, साफ साफ बता दे ना। मतलब ये तो बतावां हां, इब छोरी छिंडी इसके नी, जै तो इसने अपणे पीहर खंदा दो, चली जावेगी को दिन। तेरा दिमाग खराब है के? पीहर आले कौन राखेंगे? पहलां ए थू थू हो री है सारे गाम में, तू और करवा दे। फिर या ए तो हम पूछां थारे पै, समाधान के लिकड़ा इस बात का? मैं तो नू कहूँ हूँ, शहर में के दुनिया में थोड़े वृद्धाश्रम खुल रहे हैं, छोड़ आओ इसने वृद्धाश्रम में। या बात तने एक नंबर की बताई। और के, या कोई न्यारी बूढ़ी थोड़ी है जिका आगे पाछे कुछ कोनी। वृद्धाश्रम में जाके देखो, म्हारे पड़ोस में तो कई बूढ़ा बूढ़ी जा रहे हैं। बात तो सही कह भाई यार, कितने एक दिन करांगे, कर कर के छिक लिए, माँ तो ठीक होण का नाम ए ना लेंदी। तो नू बताओ। बाहर लिकड़ण के भी चोर हो रहे हां, रोटी टुक्का खाण के भी चोर हो रहे हां, सारे घर में थूक थूक कै नू सड़ांध ठा राखी है इस बूढ़ी ने। तू बाहर लिकड़ण की कह, मन्ने तो थारे तै बताई कोनी। उसने काका ने, नरसिंह ने तो म्हारी इसी भूंडी बेइज्जती करी थी, अर इन्हें भेज द्यांगे, कोई कहण आला तो कोनी रहवेगा, नू कह द्यांगे अक मेडिकल में एडमिट हो रही है। अरे नू कह्या करैं, बूढ़ा बडेरा तो घर की रुखवाली होवै, आप ही ने इसकी रुखवाली करणी पड़ रही है। और के, हमने तो इब का क्याहें का सुख कोनी, दुख ए दुख है। तो नू बताओ, यो काम कब करणा है? कद करणा के होता भाई? काल करे सो आज कर, आज करे सो अब, इब्बे छोड़ आओ दोनों जणे जाके। और के वार लाणी बता? और हम तो हलवा बनाए पावांगे, इतने थम आओगे। बता भाई, के राय है तेरी? राय तो सौ की सौ है भाई, कर दे यो काम। कर दे नहीं, करवा दे, मेरे ते एकली तै ना चालै वा। और बढ़िया है, कदे कदे तो या काम की बात कर दे है, जो राज कर दी। कदे कदे के बात है, मैं तो हर टाइम है ना समझदारी की बात करूँ। अर वे एकले कित जावेंगे, नू करो, गेला चले जाओ, छोड़ आओ, जाओ। सवार क्यों करे भाई, फिर चाले पड़े। अरे ना, पड़ोस में कोई पूछे तो कह दियो दिखाण लेके जावां हां। ओ डट जा ज्ञान की देवी। चलो, इब रांद सी कट जाएगी। अर ना, घर में गंगा जल छिड़कणा पड़ेगा, इसी भूंडी बास ठा रखी बूढ़ी ने। गंगा जल के, वो नहीं होया, वो सुतक पातक वो काढणा पड़ेगा, गुद्दड़ गाभे भी धोणे पड़ेंगे। ठीक सै, कोई ना, यो काम तो कर लेंगे। आजा, लावांगे मशीन। चल। माँ। हमने एक फैसला लिया है। सुन लिया भाई थारा फैसला। सुन लिया? सारी सुन ली मन्ने। तम मन्ने ना राखणा चाहते, मैं थारा घर गंदा कर रही हूँ, थारी बहुआं का काम बधा रही हूँ, किते थूक द्यूँ। थारा जी करे उड़ै छोड़ आओ बेटा। तो माँ फिर लेट क्यों कर रही है? चाल। ताई, के बात, तबीयत घणी खराब होगी के? हो रही है बेटा, दवाई भी ली थी, बुखार ना उतरता। अच्छा। तू मेरा एक काम कर दे। के ताई, बता? एक बार मेरे बेटा ने बुला दे, कति एक बार। बुला तो दूंगा, बुला तो दूंगा ताई, कदे ना आवै, मेरी और बेइज्जती कर दे। तेरा काम कहण कहण का बेटा, वो आवैंगे तो उनकी मर्जी। न्यू कह दे, तेरी माँ एक वो मिलणा चाहवै, खड़े खड़े आ जाओ। मेरी एक इच्छा है कि मैं एक अपणे बेटा ने देख लूं, मेरे आराम तै प्राण लिकड़ जाएंगे। बस बेटा, मेरा इतना कहण कर दे बस। ताई, तू रोवै ना, अर जै इसे भले हों अर वो, तो तेरे तै मिलण कोनी आवैं। बाकी जब तू नहीं मानदी है ना, तो एक बार फोन करके देख ल्यूँ मैं। आ जाओ रे, एक बार आ जाओ ना। हेलो। हेलो। राज। हाँ भाई। भाई, वृद्धाश्रम में तै बोलूँ हूँ मैं। हाँ, बोल भाई। भाई, तेरी माँ की तबीयत घणी खराब हो रही है। अरे, एक भैया मिलना चाहवै है, आ जाओ। अरे कसाइयो, ना जुल्म करो इस पे, बूढ़ी लुगाई पे। के बिगाड़्या है इन्नै थारा? कम तै कम मिल तो जाओ, इसकी आखिरी इच्छा तो पूरी कर दो। ठीक है भाई, आवां हाँ। के बोले? ताई, कही तो है उसने आवां हाँ, बाकी मन्ने तो लगदा कोनी आवेंगे। आवेंगे भाई, एक बार जरूर मिलण आवेंगे मेरे तै। मेरा मन कहवै है, और मेरा मन कदे झूठ ना बोल्या करे। कोई ना, तू रो ना, मैं दवाई लेके दूँ तन्ने। ठीक है। ठीक है बेटा। माँ। माँ। आ गए तुम। के हो गया? फोन आया था, मुझे तबीयत खराब सै। मन्ने करवाया था, मैं कहा एक बार अपने बेटा ने देख लूंगी। छोटे छोटे पाले थे ना, जब बहुत शरारत करया करते तुम, इब एक बार आखिरी में और देखना चाहूँ थी। कित्ते कोन्या मरा माँ तू। मरण जीण का कुछ ना बेरा होता बेटा, तुमने मेरे खातर बहुत कुछ करया है। मेरी एक इच्छा है, बस वा पूरी कर दोगे ना, तो मैं न्यू सोचूंगी मेरे बालकां ने मेरी बहुत सेवा करी। करोगे ना बेटा? बता माँ, वा इच्छा पूरी करांगे। क्यों नहीं करांगे? इस अनाथालय में ना बेटा, खिड़की कोन्या। जब जाडा आवे है ना, तो सारे बूढ़े जड़ाए मरे हैं। और एक पंखे कोन्या। मैं न्यू चाहूँ हूँ, जितने कमरे हैं ना, उन सब में पंखे लवा दियो। ये बेचारे माछरां में घणे दुखी हो रहे हैं। एक है ना, फ्रिज कोन्या, खाणा सुबेरे बनावे है ना, वो दोपहरे तक खराब हो जाए। तो मैं न्यू चाहूँ हूँ, ये बेचारे वो खाणा फ्रिज में धर देंगे ना, तो उनका खाणा खराब ना होगा, ये बीमार ना होंगे। और एक पाणी बहुत गंदा आवे है, सारे पी पी के बीमार होण लाग रहे हैं। बेटा, एक वाटर कूलर लवा दियो, ताकि ये भी बेचारे गर्मी में सीला पाणी पी लेंगे। बस मेरी या इच्छा बेटा। माँ, तू इसने आखिरी इच्छा बतावे है, फिर ये काम तो पहले भी हो सके थे, पहले बता देती। आज तो पहले ना बताई तन्ने माँ ये बात। आज तै पहला तो छोड़, तेरी माँ ने नू पूछ ले, एसी और गीजर भी लगवाने हैं के? एसी भी लवा देंगे, पंख्या तै के उनकी गर्मी मिटे है? म्हारे किल्ले ती बिकवा के छोड़ेगी या, इब ना शांति आई इसका। खामखा ही आया आपां तो, या कित्ते कोनी मरे, या तो नू सोचे है मरते मरते भी इनका खर्चा हा बंधवा जाऊं। ए मर जाएगी जब के धरती सुन्नी होवे है? हाँ। ठीक हो जाए, कटेगी रांद। तीसरे दिन फोन घुमवाए रहो है म्हारे धोरे तो, एक पां घरां रहो है, एक इसका धोरे है। शर्म भी ना आती, ये की आखिरी इच्छा, वो 70 इच्छा बता के नू कहे मेरी एक इच्छा। बेटा, बहू सही कहे, जे थारी हिम्मत हो तो एक एसी लगवा दियो रे, क्योंकि है ना बेटा। खड़ा हो ले, चल अड़े ते, चल अपना घर। राजा आली जिंदगी चाहिए है। मन्ने ना तुम बहुत लाडा ते पाले हो। और बेटा, मैं तो खे गई थी इस दुख ने, थारे पे यो दुख बर्दाश्त नहीं होगा, क्योंकि तुमने भी आड़े आणा हो। माँ। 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 भाई।